कटिक भइयोर एंगन बाचकर रअनर कि कुँड़ुख़ भाखा एकासे सिखरओम। एम गेच्छा परदेस नू रअदम, एम्है पुरखर, ढेर साल मंजा केरा, एम बहरी रअदम, तो एम गा एम्है भाखा नू मोधरकम केरकम। इंग्यो एम बार बाच एरनर, लेकिन एम्है जे स्थानीय आलर बग्गे मल रअनर, औंगे एम एम्है भाखान एम बआ पोलदम। तो जे भी मेंजकर रअदर भाई बहिनरो, निमन एन इरम बओन कि आयो बाबर अगर कछनखरनर होले आर गने नीम कुँड़ुख़ भाखा तिम नखरआ। और उर्मी ती मेन गा एड़पा नू एका भाखा नू नखरओर, आ भाखा कभी मा मोधरओर। बहरी एन्दअम हूँ भाखा आलर नखरनर, आला ती नीम एन्दअम हूँ भाखा सिखरआ, लेकिन एड़पा नू एका भाखा ती नखरदर मला, आ भाखा कभी नीम मा मोधरओर। औंगे निमन एन इरुम बअदन कि नीम अपन भाखान सिखरना रई होले नीम एड़पा तिम सिखरआ और ख़द्दर बेसे सिखरआ। ख़द्दर जे छोटे छोटे शब्द